ले, कासण मांज के नै बाहर काढूंगी, फेर पोचा मारणा पड़्या सै। माँ, यो के कर दिया? वो कल बेवड़ा आया था, वो बर्तन है नी है? हैं? तन्नै न्यू बेरा, इस घर में पाठ पूजा हो सै, कीर्तन करूं सूं मैं, धर्म भ्रष्ट कर दिया मेरा। माँ, मन्नै तो बेरा कोनी था ये, अर फेर मांज दूंगी, फेर के बात होगी? फूफा भी तो माणस ए सै। फूफा आले बर्तन मन्नै धर दिए थे इनमें। तेरे तो दो चार दूं, तन्नै बेरा कोनी के मेरा? अर तन्नै कोनी बेरा, कितने साल हो गए तन्नै मेरा आए? माँ, थोड़ी दारू पी रहा था फूफा, घणी। थोड़ी घणी के होती, दारू तो थी। सोच के देख तू, सारे दिन पाठ पूजा कर करके मैं पागल रहूं थारी खातर, इन बाळकां का किमे हो जा, अर तमने मेरा धर्म भ्रष्ट कर। अरे बेशरम, तन्नै तो जम्मा ए शर्म कोनी आई है। माँ, मैं सूखे मांज दूंगी राख के गेर। इन्हें बाहर फेंक दे सारे नै, मेरे घर में नहीं दिखणे चाहिए। माँ, इतने महंगे महंगे कासण के फेंके थे। आग ला दे महंग्यां नै, और आ जांगे। माँ, ये कुकर तो ये पिछले महीने ल्याए थे भाई। तू पिछले महीने की बात करे, चाहे इब ल्याई हो, इसने भी बाहर फेंक दे। फिर तू ए फेंक दे माँ, प्लेट भी तो फेंकी है। और एक बात और, प्लेट कै तन्नै हाथ लाया, तब तू अशुद्ध कोनी होई? के तू तू करे है? मैं कुत्ती हूँ के? माँ, के करण लाग रही है? चुप हो जाइए। दीदी के ना कुछ करियो। कुछ ना करियो। एक थप्पड़ कोनी उठेगा, कदे राजी हो रही हो। अर फेंक दे इन बर्तनां नै, नहीं चाहिए घर में। अर ये सारा गंगा जल छिड़कणा पड़ेगा मन्नै तो, सारा अशुभ कर दिया मेरा घर है। माँ, पहले तू नहा लिए गंगा जल तै, तन्नै हाथ ला दिया था प्लेट। हाँ, तू ना शिक्षा देवे, मन्नै सारा बेरा है, मन्नै नहाणा सै। पंडित नै बुला के होम कराऊंगी सब। इसी बेहूदी, एक तो मेरे जामे इसी रही सै, अर या भी इसी आगी मेरे। आण दे मेरे बेटे नै, मैं बताऊंगी। ओ ले भीतर आ। बर्तन फिकवा दियो एक बार भाभी को मिलके। माफ, चली जा, चली ना, तू चली जा, माफ मांग। देवर, मेरे पापा आ रहे हैं बाजार में, मन्नै मिलवा ल्याओ ना। बाजार के दूर सै, एक डंग पे बाजार रहा भाभी, चली जा तू। ना, आप चालो मेरे गेल, मैं एकली कोनी जाऊँ। तो एकले आ जावांगे आप ही। तो एकले जांदे फिर उरे ले आवांगे घर नै उसनै। आड़ै अपणा मम्मी का बेरा तो सै, कलेश तारेगी। किमे उसने ऐसा ही सुना है, के कलेश तारेगी, मम्मी किमे ना कहवे। पहले के डरिया ऊपर सुआ था, आज फिर जांदे ऊपर सुआ दूंगा। ना, ना, फिर वा हवन पूजा पाठ करवाओगी, 2-2.5 हजार रुपया का फेर खोस है। 2-2.5 हजार रुपया कड़ै है, वो तो फालतू लागेंगे उसमें तो। एक बार आप थोड़ी देर लगेगी, मन्नै मिलवाए ल्याओ। मिलवा के ल्याऊंगा कि उसने उरे ल्याऊं, तो पहले नू फैसला कर ले। अब देख लियो, मन्नै कदे माँ ना जाण दे, नू पूछे कड़ै जा सै। मैं उसने और दारू पीणिया तै आपनै बेरा माँ नै कितनी नफरत सै। हाँ, दारू तो पिए पाओगा, इब भी पिए पाओगा वो। हाँ, पिए पाओगा, वो तो कोनी टाल करे जमा भी। अर मन्नै कही थी, बापू आओ ना तो दारू ना पिए, मेरी सासू कोनी मिलण देगी मन्नै, सख्त नफरत सै ना तो दारू तै। भाभी नू कर। हाँ। उसका चाह पानी का जुगाड़ कर, उसने मैं उरे ले आऊँ। मन्नै डर लागे है देवर, देख लियो आप। भाभी तू भड़क ना लेवे, वो मेरा काम सै। पहले भी तो सुआया था ऊपर मन्नै, अर इब भी आंदे सुआ दूंगा ऊपर। जा तू काम कर ले। देख लियो देवर। हाँ, मैं ये संभाल ले। हरीश, नवे लत्ते? के बात, सही कोनी लगे? लत्ते तो ठीक है, बुरशट तो बैंड आला बरगी लागे। किसके लिए होता है, इसी बताइए। बुरशट 800 रुपये की आ रही है, के लिया? नहीं, मैंने बोला जी तो खेलण चालांगे, गिंडी लांगे 300 वाली जी, मां 100-100 रुपये मिला ले, तीन जणे हाँ। बोला भाई 50 का है कोनी अपणा तो। भाई, वो टेम जा लिया, जिब 100-100 रुपया खातर तरस्या करता मैं, बड़ा काम छेड़ दिया तेरा भाई ने। टाइम जाण नै सन 97 की बात करूँ मैं, काल की बात है, बोला भाई 50 रुपये कोनी गिंडी के। किस्मत पलटे ना, जिब रात रात में पलट जाया करे। और उन बातां तो 3 दिन हो गए मेरे यार आज। अरे नू तेरी कई बार किस्मत पलट ली, मन्नै बेरा है। हाँ। ते इसका करीज कारीज मार रहा, परेस मार रहा, नू बता दे बस, या लाया किसकी? मेरी लाया हूँ। और इसे ऐसे कपड़े तो अलमारी भर दी मैंने, ये बावली बूच। ले फिर भी 300 रुपये दे दे मेरे, ये बैट तोड़ा थन ला दे दूंगा। ये छोटी बात ना करे यार परमी, खेल दिया तो टूटे जाग रहा है। ऊँ भी मैं बड्डा हो गया, बाळकां गेल कोई काम कोनी है मेरा। नहीं, या तो छोटी बात होगी। तेरी गिंडी खो गई थी जिब तो बोला, "भाई, मेरी गिंडी लागे थे, गिंडी लागे।" वाह, बड़ी बात थी भाई। फिर वही बाळकां आली बात है। अरे मैं बड्डा हो गया, स्टैंडर्ड देख मेरा। बस, बस। ठीक है। ठीक है, ठीक सै। तेरा मेरा लेवल ही दूसरा हिसाब का हो रहा है। मैं उसी दिन भूल गया था, मैं 300 रुपये तो मर गए मेरे। ये फालतू की बात ना करया कर। ठीक। अरे सुन, बता तो दे किसकी पैंट है। बुशर्ट तो लिया होगा, तेरे वजह से आया। पैंट किसकी है? अरे तेरा भाई की है, बुशर्ट भी, जूते भी, पैंट भी। ओहो, समझ गया। या तो वाए पैंट है, पीटी कराई जिद मंगवाई थी, पीटी आई मास्टर ने धोली पैंट ले आइयो। मन्ने जिद पाछे पहरी है कोनी, वा तेरी कसम भाई। अरे जा ने, तू बालका बालके रहो। मैं समझ गया। भाई, लाड दिया तू। बोले ना कर, मन्ने आंदे जांदे। सुने, सुने तो। 10,000 रुपये थे, 2000 तो दूध आले ने दे दिए, 1000 रुपये परचून आले ने दे आई, अर 2000 वा चमेली लेगी, 5000 रुपये कड़े गए, सारा घर टोह लिया। ए पूजा, ए छोरी कित मर गई? हाँ माँ, मरी कोन्या, जीऊँ हूँ। क्यों डाटण लाग रही है? 5000 रुपये क्यां तै काढे अलमारी में तै? 5000? मैं क्यों लूंगी? अगर लूंगी तो तन्ने बता के लूंगी। और 5-5 हजार रुपये थोड़ी ना लूंगी मैं। तो घर थोड़ी खा गया। तो मैं खागी के? तू ए खागी, गलत रास्ते पै चाल रही तू, दिखै। इतना बड़ा इल्जाम लगाण की जरूरत ना है माँ मेरे पे। ठीक कहूँ मैं, पूरा मंडल पीगी, मैं भी कहूँ, स्वाद क्यां तै कोनी आंदा, स्वाद के खाता होगा घर में चोरों के। तू मन्ने चोर कहवै के? मैं कुएं में जाके पड़ जांगी, इल्जाम लगाण लाग रही मेरे पे। मार दूंगी खींच के। तेरा अपनी बेटी में भरोसा कोन्या? कोन्या। माँ, मैं बताऊं तन्ने, मैं कुएं में जाके पड़ जांगी। हाँ, ये तो कुएं में पड़ेगी। क्यों, मन्ने बेरा पाट गया, तू गलत चाल रही इतनी। माँ, भरोसा होया करे अपनी औलाद पे, और तन्ने मेरे पे वो भी कोन्या। मन्ने कोनी भरोसा, तू मन्ने बता दे रुपये कड़े हैं। बाहर छोड़ दे, ना ले रही मैं तेरे रुपये। तो तेरा बाप ले गया के चले मैं तो उठ के, हैं? हरामजादी, बेशरम। वो बीड़ी भी बेरा ना कड़े फेंक दी। बेरा ना कड़े गई बीड़ी। पा तो गई। ओ तेरा लग गया नसीब का, माचिस भी कोनी। ए पूजा, ए टिंगरी। यो, अच्छा, ये आण लाग रहे 5000 रुपये तो। माँ! ए माँ, इल्जाम लगावै थी ना मेरे पे? हाँ, सही। देख, वे चाले आण लाग रहे तेरे 5000 रुपये, खड़ी हो। कि चलना। आगे ना हो गया, देख। देख। अरे। हाँ। धोला थोबड़ा आला, यो मेरा कुर्ता का कपड़ा ले गया तू। हैं, और इसकी सिमा ले आया बुरसट? माँ देख, तू इसका कुर्ता पहर ने जमा भूंडी लाग, तेरी गरकाण की उम्र कोनी, बुढ़ापा आ लिया। अर मेरे ऊपर देख, मैच करे है। या पैंट इस बुरसट के हिसाब से ले आया हूँ मैं। अरे ये रंग पैंट भी करवा के आ रहा, थोबड़ा का है? थोबड़े का नहीं माँ, बाळां का है। लाल बाल थे, काले करवा लिए। जीण दे, कोन जीण दे माँ, कुआ तो उनको दे टैन फैन रहा कर। ये टैन फैन होया तो उस बल छो में आवे है। पहले न्यू बता, वो रुपये कित सै? कौन से? 5000 रुपये दे मेरे। रुक, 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 अच्छा, रुक माँ, रुक, देख। आ दे। देख। जल्दी बता, सारा खून का पानी हो गया मेरा। 700 की आई तेरा बेटा की घड़ी माँ। हाँ। ठीक, और पैंट ले आ बता, 500 रुपया में। और कित गए? 700 रुपये मांगे थे इस पैंट के अगला ने। और कित गए? थोड़े होए तो। बेल्ट भी तो ले आया हूँ। और दाढ़ी काली करवाया और कलर करवाया बाळां के, और किमे बचे उनका अपना माल लिया मैं। शर्म तो ना आती होगी तने? अच्छा, क्यां तै? रुपये तू काढ़ के ले गया, छाती पे माँ मेरी पे चढ़ रही। तो फिर क्या जुल्म हो गया? जुल्म हो गया? सारे बाल चुग लिए इसके, जुल्म यो हो गया। अरे तेरे नहीं चुगूंगी। पूरे 5000 रुपये लेके जा रहा था माँ। क्या हम मेरे बाळां का हाथ ना ला दी। मैं दाऊ पड़ जाऊंगी। पागल। किस मेरा आगे तू गिट मार दे माँ इसका, फोड़ दे इसका। को रिश्ता, क्या रे? को रिश्ता आला होगा तो भी कोनी, बड़ा घर में का भी पटा है आपकी माँ। तेरे रिश्ता आले, तेरे तो कान मुकान वाले भी कोनी आ सकते रसी। माँ, मने रहन सहन का तरीका आ गया, ये किते न किते है ना सूत बैठ जाएगा। हाँ, भाजेगा किसे ने लेके। और भाई, एक बात बताऊं? भाज के जागा कड़े है, बहू तो घरां आणी है, भाजां की दिक्कत है? बहुत भुंडा लाग रहा है, कदे अपने आप ने सलमान खान मान रहा हो तू। या बुरसट काढ दे मेरी, मैं तो नुए पहर लूंगी। ए माँ। हाँ, काढ। ना, 300 रुपया तो सिलाई लग रही इसकी। पहले तो तन्ने सूट चाहिए ना, और ले दूंगा 200 रुपया। क्यां तै जामे थे मेरा माथा फोड़न ने, मर क्यों ना गया था होंदा है। यो काम तो तन्ने करना था, घेटी में गूठा दे दे और बता। हाँ। वे 200 भी चोरी करके ले जाएगा, कितना तू कमा के खावे। बोलो ना छोरी, तू तेरे बाल सीधे करवा के आओ, देखिए ऑनलाइन मंगवाया कुर्ती री, पैंट री, जूती। तेरे जितने महंगे कोन्या आते ये। इसने छोड़ दे, कमा के दे गया था के तू मने, काढ़ के ले गया चुकर मेरे। कमाण का टाइम इब मेरा रह रहा है, इसा बिजनेस करूंगा। मेरे घर में ना बड़ जा, चला जा। माँ, बिजनेस की बात करके आया हूँ, इसा काम छेड़ूंगा। मैं मुंडेर भी चांदी की लगवाऊंगा, ग्रिल जो लागे लोह की ना, तुड़वा के चांदी की लगवा दूंगा मैं। काम तो कोनी करा, जेब बेशक काट लियो किसे की, चुकर मेरी काटी, सत्यानाशी। इस काम खातर भी घर में चोरी। ले, कर ले बात, देख ले अपने लाल ने। बाहर करेगा तो कोई सिर भी फोड़ेगा इसका। तू भी फोड़ देती बुड्ढी। सारे रुपये ले गया काढ के। खड़ी हो ले। ऊपर ले जाओ सीधा, ऊपर ले जाओ, बैठा कपड़े। जा, जा। हाँ, हाँ। साइकिल के पीछे ट्रक लुकोगे के, दिखा कोनी गा? ट्रक? किस तरह ट्रक है माँ तू? इतना मोशन है। अच्छा। फिर क्या हो गया माँ? दारू पी के मेरे घर ने। ट्रक के टायर घणे धोले हो रहे हैं, वे चिलक गए। इब के अट ले गधा। राम रमी करे माँ, दोनों हाथ जोड़ के मौसा। शर्म नहीं आई रंगट तन्ने? तन्ने नू बेरा है अक परहेज सै घर में दारू पीणिये के आण के, अर तू इसने भी ले आया आड़े। अरे बाहर रोटी खुआ के, प्या के चार भेज देंदा। अब बेशरम आदमी, शर्म ना आई तन्ने? अरे बेटी का घर आके दारू पीवे। मम्मी। के मम्मी? कोई बात नहीं। मौसा ना सुन। मौसा बोलना चाहवा कि मैं, सुन तो ले माँ। हाँ, मौसा। के करूँ, बता, डरे ना तू। मैं चा चू कोनी पीऊँ। चा तो दे। जी तो ऐसा करा है तेरा। चा कोनी पीऊँ, एक पैग लूंगा बस, एक पैग। ओ गंदा आदमी, लिकड़ जा मेरे घर ते। अरे, मैं एक दिन रुकूंगा बस, एक दिन। एक दिन? हाँ, एक दिन बस। एक घंटा भी नहीं रोकण दूं मैं। ना, ना, एक बस ए माँ, क्यों सर पे चढ़ रही कदी? दारू कोनी, एक पैग लूंगा और अपना आराम से सो जाऊंगा बस, ज्यादा नहीं। बता भाभी की। पंडित बुलाना पड़ेगा यो घर शुद्ध करवाण खातर, लिकड़ जा। निकल जाऊंगा। पापा। हाँ। हाथ ना लाओ भाभी, फिर माँ तन्ने भी घर तै काढेगी। भाभी तू जब माँ, हम भेजां मौसा, तू जा भीतर, प्लीज। मन्ने दिखना नहीं चाहिए। माँ। भाभी, जब मौसा ने किमे सुने नहीं रहे, तो क्यों तू ओवर एक्टिंग कर रही है? ओवर एक्टिंग की बात कोनी प्रिया। और के? नू बता, पिताजी इतने दिन में आए हैं। देख भाई। कितने टेंशन दिखे इसमें? किमे सुने, अगला नू कह मैं पैग लूंगा, पैग लूंगा। अगला ने नुए नहीं बेरा बाप के भोगी। मन्ने तो सुना है प्रिया। ओहो, तकलीफ जब होनी चाहिए जब मौसा ने तकलीफ हो रही हो। मौसा मस्त है एकदम, मन्ने तो बहुत बढ़िया लगा। आग आग पाछे पूला, धूलम धूला, वो काम हो रहा है। जी सा दे रहे कदी। सुना है? सब सुना है। सुने तो सै, लेकिन के करूं? हाँ भाई, भाई। नशा हो रहा है। देख ले। नशा हो रहा है, भूल जाएगा फिर ना। ए, यो जब बेवा कोकिला बहन बन के खड़ी हो जाए, मैं इनको नशा हो रहा है, भूल जाएगा, सब सुना है तो क्या हो गया? बात कहने लग रहा, नशा हो रहा है। हाँ। ए भाभी, तू भी मिनट मिनट पे दी, या भी पूरी फिल्म बना दे है। बेइज्जती तो हो है। मम्मी जी, एक बात कहनी थी आपसे। हाँ, बोल। मेरे पापा आए थे ना कल। हाँ, आए थे। तो प्रिया का रिश्ता तो आप ही ने देखना ही सै। हाँ, फिर? मेरे पापा छोरा बतावे है, एक बहुत बढ़िया छोरा है, अच्छा कमावे है, नौकरी लाग रहा है बढ़िया। बेवड़ा है तेरा बाबू, उसकी के तसल्ली कर लूं? उसा किमे इस आदमी का तो नाम ले ले जिस पर तसल्ली करूं। पी के बेरण किसा छोरा देख्या होगा। अपनी छोरी बहुत सुंदर सै और बराबर का घर ढूंढूंगी मैं। मम्मी, किसी बात करो, दारू तो मेरे पापा सांझ ने पी रहा था, ये बात तो मेरी सबेरे होई है। और दारू पिया पाछे थोड़ा सा बहक जा है ना, मेरे पापा सौ का सौ माणस है। और एक बात बताओ, म्हारा रिश्ता भी तो मेरे पापा ही ने देखा था, थारे में किमे कमी लिकड़ी? माणसां की तो पहचान सै मम्मी मेरे पापा ने, और बहुत से रिश्ते करवाए मेरे पापा ने, और एक भी कोई घटिया रिश्ता कोनी करवाया आज ताईं। दारू पीणिये की मन्ने तो है कोनी तसल्ली। एक बार देख तो लो माँ, इब जामते फेरे थोड़ी फिरवावांगे, देखा भाली होगी, सारे काम होंगे, जिब जाके रिश्ते होंगे, नुए थोड़ी रिश्ता हो जाएगा। आप देख आओ एक बार जाके मेरे कहने ते। चल ठीक सै, तू कह है ना तो मैं देख आऊंगी, पर मैं एकली जाऊंगी। कोई बात कोनी। हाँ, सारा तसल्ली करके जब रिश्ता करूंगी। और एक बात और कहूँ थी, ये इमली कद तै खाण लागी और फ्रिज में धर राखी है, बीमारी का घर हो सै यो। माँ, थोड़ा जी कच्चा कच्चा हो रहा था, जो हमारे लिए मंगवा ली। तो और कोई चीज भी, खासकर नींबू पाणी पी सकै है। कोई ना। ये नुकसान कर देंगे। आगे तै ध्यान रख। हाँ। और उल्टी इधर हूँ ना मैं। चल भाई, कोई बात नहीं, देख तो ल्या, देखण तै के रिश्ते थोड़ी हो गए, सौ जगह देखां तसल्ली तै। के करै जी लड़का? लड़का जी के करै, वो एयरपोर्ट सै के एयरपोर्ट सै, उड़ै जहाजां का मिस्त्री सै। अच्छा, अच्छा। बहुत बड़ा इंजीनियर। तो इब सै के आड़ै? ठीक सै माँ। अच्छा। राम राम आंटी। राम राम। जाऊँ माँ मैं, हैं? बैठो बेटा एक बार। लेट होण लग रहा हूँ आंटी, अर शनिवार नै आऊँगा इब तो माँ मैं, हैं? हाँ। बेटा, फोन होना। बात करनी थी। एक मिनट बैठ जा बेटा। एक मिनट। हेलो। हाँ भाई। हाँ, हाँ, 2 लाख रुपए डाल दिए थे मैंने, 50 और डाल दूंगा, कोई बात कोनी। हाँ, हाँ। हाँ, काम होना चाहिए बस। पीसे की टेंशन कोनी, पीसे भतेरे हैं। हाँ, और जो फ्लैट देख्या था उसकी देख लियो, कर लियो बात। आड़ै कोनी, घाट जी लाग गया मेरी माँ का। हाँ, उड़ै रहा करांगे, मैं ही परेशान हो जाऊँ आण जाण में। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है माँ, हैं? बैठो बेटा, 2 मिनट, बात करनी मन्नै आप तै। मेरे तै? हाँ। बताओ। ये रिश्ते की बात करां। क्यों मन्नै बंधन में बांधै है? इब किमे 60-70 लाख रुपए की एफडी करवा ल्यूँ मैं, फेर कर दी रही है ब्याह तू। और बाकी नू है माँ, जब तेरै छोरी समझ में आ जा है, तो फेर तेरी बात तन्नै बेरा मैं टालूँ भी कोन्या। बेटा, 2 मिनट बैठो तो। एक बात और करूँगी जी, म्हारे घर में बीड़ी सिगरेट का कत्ती नेम सै। बीड़ी? हाँ। बीड़ी का तो म्हारा काम ए कोनी। ले रहा कोनी। हम कोनी जी, देखो, हम तो ले रहे हैं नाम, और परमात्मा के भरोसे हमारा काम चल रहा है। हम भी सां, हाँ जी। हाँ। कत्ती पूजा पाठ आले आदमी बीड़ी, सिगरेट, दारू, ये जो नशे हैं ना, गुटखे गाटखे, जर्दे जर्दे, म्हारा कोई काम कोनी किसी प्रकार का। रही बात कोनी सुहावै है। नशा आला का तो मैं मेरी छोरे नै ब्याहूँ भी कोनी। ठीक। हाँ, हम खिलाफ सां खुद। कोई बात नहीं। ठीक सै माँ, बतला लिए तू, हाँ? आजा बेटा। ज्यूकर थामनै अच्छा लागे। जाओ जाइए बेटा। ठीक। फोन कर दी जाके। ठीक सै। हाँ जी, 50-60 हजार रुपये तो होगी तनख्वाह छोरे की। किसी बात करो जी, 50-60 लेंदा हो तो आड़े नै राख ल्यां रे, इतनी दूर थोड़ी भेजूंगी छोरे नै। लाख रुपये तनख्वाह है। ठीक सै जी, मेरा छोरा पसंद है। ठीक है जी, हम भी देख लेंगे छोरी। हाँ, देख लियो जी। आप नू करो, रोटी राटी खाओ आज। ना, ना, रोटी राटी खा के आई थी मैं। ना जी। ना, बस, बस। चाहे आधी रोटी खा ले, खुआ के भेजूंगी। ना जी, ना, घर तै खा के आई थी। किसी बात करो आप? ना। एक कान तो आप रिश्ता जोड़ो, एक कान देखिए पाणी भी ना पिया। कोई बात कोनी। ठीक है जी। मेरा लड़का पसंद है। अच्छा जी, ठीक सै, बात तो बन जाएगी। प्रिया, प्रिया। हे भगवान, आ रही हूँ। इस तरह मुंह में पान दे रखा हो के? कुआड़ का मार दे बना। के खाण लाग रहे तम? राज दरबार थोड़ी, राज दरबार खाऊं हूँ। ये राज दरबार के हो है? अरे गुटखा, दिलबाग। दिलबाग कद खाण लाग गए तम? अरे बेशरम आदमी, शर्म ना आती थोड़ी बहुत भी? आज का थोड़ी खाऊं हूँ, शुरू का खाऊं हूँ। कितना थूकण लाग रहे हैं, शुरू का खाऊं मतलब? ब्याह करवाण खातर छोड़ दी थी मन्नै, कई दिन का खाऊं। अरे ब्याह हो गया तो फेर खाण लाग गए। जब मेरी माँ नै इस बात का बेरा पट गया ना, थारा मुंह ए मुंह मारेगी अर ना कदे घर में बड़न दे। डाटी में। बतानी कोनी। थूक दे, चल। दूर हट ले मेरे ती। इतनी माड़ी चीज कोनी, थोड़ी तू भी खा के देख। ना, मन्नै जरूरत कोनी। मनु, मैं डाटी में थूक लाग रहा है, लाल लाल इसने धो ल्यो। एक नंबर की फील आवै है। अरे सब खावां आजकल तो। वो थारा छोरा के करण लाग रहा? के करे? धुआं। ए, बीड़ी। जाड़ दुखै थी थोड़ी सी। पिया ना करूं मैं, जाड़ में दर्द हो रहा था। वो दिलबाग खाण लाग रहा है, अर वो तो नू कह मैं शुरू की खाऊं दिलबाग। कड़ै है वो, बुला उसनै, दिलबाग खा रहा है वो। कड़ै है वो? देख। देख। न्यू न्यू के करे है तू? तन्नै कहता मेरे धोरै 1 रुपया भी कोनी, ये 5 रुपये कित तै आए? पाँच कोनी, 10 की दो ले आया हूँ। तो मेरी बीड़ी क्यों कोनी ले आया? बीड़ी 20 का बंडल था, कुकर लेंदा बता। 15 का सै, सत्यानाशी। माँ! हाँ। मन्ने के कही, उस बात पे ध्यान ना दे रहा था मैं। क्यों खावे ये दिलबाग? यो इब्बे खाण लग गया ब्याह पाछे। बकवास नहीं माँ, झूठ बोलने की जरूरत नहीं है। मैं मेरी माँ से बताऊंगी ये बात। कड़ै राजी हो रहे हो थाम? माँ के करेगी इसमें? कोई गलती थोड़ी है, खावा। छोड़ देगा। छोड़ ना। ना खाइए भाई आगे। कोई बात ना, पर मन्ने मेरी माँ तै बतानी पड़ेगी। जब मैंने नहीं बताई तो मेरी नाड़ तारेगी वा। ना। चुप रहने में क्या आया? ना बताइए ना। बताऊंगी मैं तो। कोनी खाऊंगा आगे तो। तू रोटी खाण लग रही है, मेरी खुराक सै। और ये आण जाण के कपड़े थे, ब्याह गया हो, क्यां तै पहरे हांडै इन्ने? माँ, मेरी हबक बन गई, टेंशन रहना। तेरी इसी हबक बनाऊंगी, लुगाई ने बना दी 1 मिनट में हबक तेरी। भाई, हे भगवान, थूक दे लपड़ांद ने। भाभी ने भी भजाओगा तू घर तै। पक्का। के पक्का माँ, तन्ने भजा रख्या यो, तू कत्ते क्यों ना इसने गू गोबर खाए जा। और ये नए लत्ते धर ले एक आधे जोड़ी ठा के। माँ के रुपये चोर चोर के सिमवाए चोरटे। तन्ने इसा डर लागे ना, तो यो कोनी खा के गोबर साफ हूँ मैं। बकवास ना करे मारे। हाँ। ना बकवास करे है। बीच में कई दिन छोड़ था, तेरे के छोड़ था ने, छोड़ था। फिर? बस हाँ, मान रही हूँ। अरे तू के मुंह का लत्ता लाओ, तेरे में तो ब्याह बिड़िया की। बीड़ी की कोनी आया करे, धुम्मा उड़ जा सै। बता देगी वो अपने घर। हाँ। उजड़ जागा घर। अरे बीड़ी में तो तमाकू सै, इसमें तो बेरा ना के सै चीज। चुप रह रे माँ, बीमारी दोनों माँ। चुप रह, मिंडक सी। घणी बोलण लागी किमे। भाभी के आगी, इसके पर लागी। हे भगवान, इब के बनेगा? भुंडी टेंशन होगी, मेरी तो बेटी की जिंदगी खराब होगी। किसने कहूँ मैं अनपुत्तन? माँ। हाँ बेटा। बारणा में क्यां तै बैठी है, भीतर बैठ जा। के बारणा बैठी हूँ, छोरी की तो जिंदगी खराब होगी। क्या हो गया ऐसा? क्या हो गया ऐसा? दारू है पीवे, गुटके हुए खावे। रे बेटा, बस पूछे ना के कोन कर देवे। इब के बताऊं माँ, जब तो थमने मेरी पूछ भी ना करी, इब मेरा के गिणवाओ। अरे बेटा, पूछ आले ने कर दी ना हाल। यारी होनी है घर में। इसे के बाबू ने बदला लिया है, मन्ने लागे ढंग। ओए, किस जन्म का बदला लिया है, नू बता दे। हाँ? माँ, मन्ने पहले कही थी आप तई, आप देख के करियो भी, उसका करम में था, वो मिल गया उसने, मेरे बाप के मां बड़ के लिकड़ रहा था। नू कहे तो के है, बेरा था तेरे बाबू ने, जद कही है। बेटा, मैं देखण गई ना, वो सिखा रखे थे, अगर मेरी चौधरण आवे ना, तो इतनी बड़ी बड़ी डींग मारियो, और वो काम करया उनने। और मैं पागल होगी उनकी बातों में। ले भाई, चौधरी ने एक काम तो बढ़िया करया, उनने के बेरा यो किस बड़का, किस जन्म का बदला लिया तेरे बाप ने, खुद तो बेवड़ा था ए, मेरी बेटी भी स्याह के दिवा दी। रे। माँ, जो नसीब में हो ना, वो मिले है आदमी ने। ठीक सै, किसे के करे करे तो कुछ ना होता, जिसका पल्ला पकड़ रही थी ना, उसका गेला चली गई। मेरी बेटी के ये नसीब थे के? अरे फूल वर्गी बेटी मेरी, और इससे बिहारी भी बढ़िया रहे उनते तो। नसीब तो बनाना पड़े भाभी, और तन्ने नसीब म्हारी का खराब करवा दिया कती। पहले चंडीगढ़ नौकरी करे है, ये वो चेजे बैठे पे भी नौकरी कोन करदा। उनने खुद ने बताई थी, अब चंडीगढ़ नौकरी लाग रहा है, 70-80 हजार रुपये लेवे है तनख्वाह के। अरे। और बीड़ी तक गायब कोनी। बेटा, या कोनी आण दे ऊपर, चलना पड़ेगा, बताऊं उड़े। गेले ठा ले चाले, इसने गेले चाले, इसका भी तो मुंह देखांगे कुकर। इसका बाप उठिए न बलवाऊं मैं उड़ै, उसका दूं गोबर मुंह में। मेरी बेटी इसी भोली ढाली रे, फूल वर्गी मेरी बेटी रे। कम तो कम किस जाओगी, उसका नाश करके आओगी के जाके? नाश होगा के? घरां बैठ जाएगी आके, लोग क्या कहेंगे? मैं घरां बैठा के रोटी खुआ सकूं अपनी बेटी ने, ठीक सै ना? कहीं चौधर ना करे। तू रह सके किस आदमी के जो दिन में भी दारू पीवे, दिलबाग, गुटके पुटके, सारी चीज करे, रह सके तू? एक मिनट भी को रह जावे। जिसको लगे वो ही जाना है इन बातों मेरा बेटा कुछ करदा हुंदा तो और ये काम है, तू टिक जा के? हाँ, कर के कमी इतना रे? वो तो पानी भी छान के पीवे अगला। जब पूछी ना, न्यू बोले, बीड़ी पीणी है ना भी घर ना कोन बड़न दे, दारू की तो बहुत दूर की बात सै। और हमने तो नाम ले रखा, मैं तो राजी होगी उड़े। ले भाई, मेरी बेटी ने भी मेरे घर बरगा ए घर मिल गया, न्याल हो जाएगी, अगन हो ले। इसने ले चाल, इसने सारे बिघन बोए हैं। हाँ, डिगले क्यों? कर। वो आण जोगा सै कोन मेरे स्यामी, उसकी औकात ए कोन मेरे स्यामी आ जाओ। चाल डिगले। तो छोड़ तो दिया गुटखा, इब क्यों सर पर चढ़ रही सै? गुटखा छोड़ दिया तो और झूठ सामने आ गई। के आ गई इब? के के? तन्ने ना बेरा, कित्ते नौकरी ना लाग रहा तू, और के कह था, चंडीगढ़ कमाऊं मैं। तो लाग तो रहा था जोमेटो में, और चंडीगढ़ भी बात चल रही है। हाँ, हाँ, बात चल रही है। बेशर्मो, मन्ने या उम्मीद ना थी, मन्ने बहुत घणी चीजां का बेरा लाग गया। थम मुर्गे बकरे भी खाओ। तो फिर आप नाम ले सत्यानाश ने। चुप रह तू तो बुड्ढी। कदे कदा वो बार त्योहार बना लिया करां। बात कोई खा करे। ये भी बुला लिए के फोन करके। के है यो, के इनतै हाथ मिलाओ भाई, ये हाड़ खा बकरे काट काट। ओए, बेटा दूर हो ले। तू बास थोड़ी आ म्हारे में तै। बास, इसे भुंडे कर्म करण लाग रे, बास तै भी घटिया काम है यो। गुटखा यो खा, बीड़ी या पीवे। अरे, तो बस हम वाली क्या कथी? हमने नाम ले रख्या सै। नाम तो ले रख्या था, फिर बाबा ही पकड़या गया जिसका नाम ले रख्या था। के करां इब बता? पकड़े बाबा, बाबा नहीं, पकड़े तो हम भी गए। ओ बेशर्मो, शर्म कर ले। चंडीगढ़, अरे थारी ठोड़ तो आड़े भी कोनी, नालियां में पड़ने आले सो। अरे थामने झूठ बोल के ब्याह करे, उसका केस भी लावांगे। 420 में जेल में जाओगे। मरवा दिए ना माँ, सुलट ले। तू न्यू कह दे ब्याह हो जाण दे, पाछा आप सुलट लूंगी। तो क्या करेंगे, खाण पीण की चीज तो खाई जागी। ओए। बकरे काट काट खाओगे के बेशर्मो? के कह थी? तो जिंदे ना खांदे, मर के खावां। ओए बेटी, धर्मभिष्ट कर गया तेरा भी आड़े। तू न्यू ए करे जाइए रे। आए, आए, समाधान ना काढ़िए कोई। बस समाधान यो है, तू अपने घर ना चल। यो समाधान है के? और क्या करूं? ए मौसी ना, ये सुधर जाएंगे भाई, हाथ जोड़ूं मैं थारे। मैं भी तू रहण दे, तू भी बहुत होठां नै बधा बधा खा डंगा। ए, एक बात बता। करवाया था, न्यू थोड़ी करवाया था, अक थम हाड़ मांस भी भाभी, तेरा बाप आड़े कल बैठ के दारू पी रहा था, तू तो चुप हो जा, सांस खींच ले, सारा बेरा था उसने। जिकरा भी ना कर दिए आड़े, नहीं आड़े गड़ दूंगी मैं। तम लको के खा ले हो, हम चौड़ा खा लिया बात पर। रे बुढ़िया, नाम भी ना लेवे। तो थाम खा ले, म्हारी तो कोनी खाया करती, कम तै कम न्यू तो देख लेंदे, आण के है कि नहीं है। रुक जा माँ, बार बार मन नाम ना ले, बाबा आ जाएगा इनमें। बाबा बुब्बा ना हो, जेल में पड़्या है। इन अपना बाबा ही बात ना करता, इनका बाबा ही बात करूँ हूँ। इनकी क्या सुनने लाग रही है? इना तो बाहर है जिसका नाम ले रही है। और हो अगन। मैं ना जाऊँ माँ, किसी बात करण लाग रही तू? किसी बात करण लाग रही है? तू भी इन्ने में होगी कैसी है? खाण लागी क्या इनके बरगा है? कोनी खांदी मैं। फिर उरे तो ले जाएगी, वो समाधान कोनी, आड़े रह के समाधान करना पड़ेगा। इब समारेगी ना। अरे माँ, इसके बाबू ने सारा सुनाया करदा, उसने धोखा करे अपने गेला। तो फिर मेरे बाबू ने बेरा था, तो मन्ने थोड़ी बेरा था। तो साझेदारी पर तू ए कहा करदी, मैं नेम करूं, सारे ठीक सैं, न्यू ठीक सैं, सारे आगे पीछे या थी। फिर ठीक तो सां हमी, खावां पियां तो हां। क्यों खाओ पियो हो? और बना के तो या दे, और के बात होगी? बनावे तो या है, कोई दिक्कत कोनी इसके। आए। के बनावे है? माँ, मन्ने ना बेरा था, वो सब्जी बकरा की। हाँ माँ, पर मेरे बनाण की कोई दिक्कत कोनी, मैं बना दूँ, पर काम धंधा तो करे आदमी। सारे गांव में सारी दुकान आले उधार मांगे इनके। हाँ, काम लाग जाऊंगा जी पक्का। सारे कागज दे रखे मैंने जोमेटो आला तै, बस एक मोटरसाइकिल दुआ दो। थोड़ी दूर होके बात करो। अर व्यवहार बढ़िया है, जबे देवे कोई हमने उधार पे। मोटरसाइकिल। काम थारे साइकिल दुआण के भी कोनी, मोटरसाइकिल दुआ दो हमने। जरूरी थी ऑर्डर बड़ी मार। माँ, अड़े मैंने सिर्फ तुझे खातर बुलाई थी। अक जितने तू ड्रामे करया करती, डोंडरे करया करती, उसा कुछ ना होता। जो कर्म में लिख्या हो ना, वो मिल्या करे। बतेरी कोशिश करी तने, अक धार्मिक परिवार देखूं, पूजा पाठ करता हो, नशे पते ना करता हो, देख लिया तने। बेटा, कौन अपनी बेटी कसाइयां का ब्याह है? सुन माँ, इब जब प्रिया के आंट कोनी तो आप क्यों रोले मचाण लाग रहे हो? तू तो बोल ले ना। अरे माँ, तेरा तो हिसाब करना। मेरी बात सुन ले तू, ब्याह में कितना खर्चा लाया था, एक भी फोटो नहीं आ रही ब्याह के एल्बम की, बेशरम यो। तो फिर पीसे कोन देण पाया हूँ, आ जाएंगे। तू के चाह, न्यू बता दे मन्ने, तेरे मन की के सै, वो कर दूंगी मैं। इसने मैं सुधारूंगी। इसकी पहले की फोटो देखी मैंने, ये लाल बाल करे रखता और बीड़ी पैंट पहरे, छपरी था एक नंबर का। यो ब्याह खातर सुधरया था बस। जब ब्याह करवाण खातर सुधर सकूं हूँ, तो ये घर बसाण खातर भी सुधर जाऊंगा। माँ, ठीक सै, थम जाओ आड़े तै, क्यों गाम ने तमाशा दिखाओ। और मैं बता दूंगी दो चार दिन में इनकी के रिपोर्ट है, के नहीं। और माँ, बेटे सुधरना चाहो सै तो सुधर। हाँ, हाँ, तेरी तो घरा सुनूंगी, चल। ओ सुनो जी, न्यू कहूँ था, ओ मोटरसाइकिल वाला तो विचार हाँ कर लियो, लाग जा जोमेटो में। जायज दिवाऊंगी बेटा। पल्सर। हाँ, हाँ। देख, पल्सर की कह दे। चुप रह तू, दुआ देंगे। इब मैंने कह दिया बात, किस्से चीज का हाथ नहीं लगा दोगे, ना कोई नशा पता, ना कुछ और, कुछ भी नहीं। राम का नाम लेना है सिर्फ। कोनी करा। ना खाया कर, बाहर खा के तू खाया कर। तू भी बीड़ी पीवे, इतनी सुधी ना है, तू भी मत पिया कर बीड़ी। थोड़ा सा पियाऊंगी। तो यो भी बाहर जाके खाया होगा। हाँ। खाया कर भाई खूब। फिर भी एकदम तो थोड़ी छुट्या करे। हाँ, ठीक है। ये हाथों भर दी, ऐसे तो छोड़ देंगे, तो भी छोड़ दे वहाँ बीड़ी। ठीक है। फिर भाभी तन्ने छोड़ देगी। सेंटर फ्रेश ले दिया कर वहाँ तेरी खातर। ठीक है। बास कोनी आओगी। अरे, इब ताई तो गुटके खा था, इबे मूत भी लग गया के पीणे। देख माँ। दारू पीण की चीज ना होंदी। गुटखा तो मन्ने पहले छोड़ देना चाहिए था। जो मजा मन्ने दारू में आया ना, गुटखा में कोनी। हाँ। गुटखा तो चबाए जाओ, थूके जाओ। मजा तो जब आओगा। जाओ, थूके जाओ। मजा तो जब आओगा, इब तो यार रहेगा, इसकी माँ तो साफ जवाब देगी। हैं? के बेरा म्हारा कान देख्या है, आप कान देख्या है। अरे, इब जमा चली जागी। जाने कोन जा। के करेगा? फांसी तोड़ेगा? हाँ, चली क्यूकर जागी। बढ़िया लुगाई है एक नंबर की। अपना आदमी ने समझाया। तू आदमी हम भरती। हाँ? हाँ, आदमी तो कोनी ले, बस छोरा है, बालक है। टेंशन ना माना तू। अरे तू जा खड़ा रहा था। अरे मैं तेरे तन्नू कही थी, एक पूड़ा ल्या दिए मेरा बीड़िया का, इसका मिलदी कोनी बीड़ी। यो रखा घटिया बीड़ी। देख। तारा की ले रहा है, तारा की मैं पीऊँ कोनी। तू मैं कहूँ, बीड़ी छोड़ दे तू, वादा करे आप या ना, वादा में झूठे नहीं पड़ांगे। ओ, के ल्याऊँ तेरी खातर एक। अच्छा। हाँ, तमाकू घर का कोठे पे आ गया तू। मैं छोड़ दूं बीड़ी और तू गुटखा भी खावे और दारू भी पीवे। तू कोई जिद्दी कोन छोड़ा? गुटखा छोड़ दिया माँ, तेरी कसम, गुटखा का माथे को लाऊं। हाँ, पैग तो एक आधी बताई। सही है माँ। मेरा के है? अरे मैं तो खाई खेती हूँ, खा के मर भी जाऊंगी पी के ना, कोई बात कोनी। तेरा तो देख। इसा टोटा में ना मरिए, देख मेरे पर लाकड़ी है के भी पीसे नहीं है। लाकड़ी तो मरी जात पिटवा दे तो इब्बे नहीं मरना। 5000 रुपया तो गांठ को बिटोड़ी कोन दे, बिटोड़ा तो देख ब्योंत कोनी माँ। पीला राशन कार्ड बन रहा है, नो भी विधवा लुगाई हूँ, दे देगा कोई लाकड़ी तो? ना, कोई कोन दे आजकल। लाकड़ी तो मन्ने देनी पड़ेंगी, फिर थोड़ा जुगाड़ होण दे, फिर बतलावांगे इस प्रोग्राम में, कैंसिल कर दे तू मन वाला प्रोग्राम। ना तेरा नू, आखिर छोरी के पीले हाथ करने हैं। पीले हाथ तो रंग बच रहा है, होली वाला ही पी देंगे। अरे ब्याह करना से। हाँ, अच्छा। ए माँ, ब्याह में किमे टेस्ट कोनी। ये भी मन्ने करवा के देख लिया, के रह गया ब्याह। दुखे दुख से, ससुराड़िया की न्यारी दाब से, और बहू की न्यारी दाब से, इसके ऊपर समस्या पहाड़ टूट जाएगा। बालक से बया, समझ बात। अच्छा, बालक से। तड़का बेरा जमाना कौन सा है? जमाना का के करना, ऐसी तैसी करी जमाना की, हम के मांगे जमाना में? शान करे जमाना, बता। समाज गलत चलना पड़ा है। चलांगे। चलांगे। चल पड़ांगे। तड़का चलांगे वहाँ। जाना कड़े है बाकी हूँ। जाइब, तू भीतर जागा ना, तेरे खूसड़े मारेगी काढ़ के ना। अच्छा? हाँ, बदबू मारा दारू की। खा पी ले किमे खुशबू की चीज से बास ना आवे। थोड़ा लहसुन ले देना माँ। लहसुन? लहसुन की पोथी चाय भी लूंगा। एक विचार है छोटा सा मेरे मन में। देख, मकान तो बनाने का ब्योंत नहीं अपना, पीसे लाग लिए सारे ब्याह में। ये चौखट ली ही ना, कहो तो बेच दिया, तेरा ही बढ़िया काम चल जाएगा। और नू है, दो चार बोतल कट्ठी ले आऊंगा मैं, सस्ती पड़ेगी दारू। दो पैग मार, रोटी खा के सो जा, जर्दा ही कहानी है खत्म। इसमें तो थोड़े रुपये आओगे, कोई लेंदा हो तो मन्ने बेच दे, घणे सारे रुपये आ जाएंगे। कबाड़ का व्यापारी कोई नहीं माँ, देख, कबाड़ कोई कोनी लो। ये माँ बेटे ना सुधरे, गुटखा छोड़ दिया था, दारू का लाग गया। न्यू तो ये हजार नशे करता होगा, एक छोड़ेगा दूसरा पकड़ेगा। अरे मैं माँ ने भी ना बुलाऊं, क्योंकि माँ ने बुलाए का भी कोई समाधान कोनी। माँ आड़े तो मन्ने ले जाएगी, इसका समाधान ही मन्ने ही करना पड़ेगा। चाहे कितने बेकार होए, चाहे कितने गरीब हो, किसे हो, पर शर्म इज्जत तो होगी इनके। ये मन्ने उसे चीज पर वार करना पड़ेगा। कितनी देर होगी टोंदा ने, कित जा रही थी? क्यों? मेरे के काम है? हैं? अरे तेरा भला हो जा, तेरा नाश जाई। थूक, थूक इसने पे, थूक दे। क्यों? क्यों थूक दे? अरे मैं क्या काम हो रहा? मैं कहूँ बेइज्जती हो जाएगी, थूक है। क्या बात? तू खाया करता जब बेइज्जती कोनी होया करती? वो होया करदी, माणस तो खा ए लिया करे, के बेइज्जती होती, कोनी खाणा तो नहीं हो। कुल्ला कर ले, ले, चल, ले, मन्ने कुल्ला कर ले। जा पागल हो ले। एक तो मैं दारू भी पीऊंगी रात में, देख तू। पागल हो गई के फिर, या के करण लाग रही है? माणस खा पी लिया करे, ढाल के सौदे लुगाइयां खातर ना बणे। कोई बात ना, तेरी माँ भी तो बीड़ी पीवे है, नशा तो है, नशा तो करा है, फिर क्या दिक्कत होगी? मजे आ रहे मन्ने, घणे मजे आ रहे तेरे सु। मन्ने तो पहले ना बेरा था। अगर तन्ने बुलावे ना, मैं भी खाण लग जाऊं। बंद करियो, बंद। किसी ने देख ली ना, खामखा में थू थू होगी सारे। सब ने देख ली, दुकान वाला ने भी, दुकान वाला भी बूढ़ा था। खुद ही जाके लाई है। सबने देख ली, इब कोई फायदा कोन्या, इब तो डिस्टर्ब हो टाल रहा है, टालण दे। इस बार तन्ने भी गुटखा छोड़ने की जरूरत कोनी। खा। एक बार और। जिनने ना बेरा था ना, उन ते मैं बता के आई हूँ, माँ की बू। अरे तेरा नाश जा खप्पर भरणी, मैं कहूँ थूक इसने। नहीं खाओगी? 5 रुपए, 5 रुपए लग रहे। मैं कहूँ, तेरे पाँव पकड़ूं स्याणी, तन्ने का गुटखा के एंड बैंड का क्या है, कभी हाथ कोन लाऊं, दारू दूरू सब कुछ बंद, और माँ की बीड़ी छुटवा दूंगा। और हाथ जोड़ूं स्याणी, काम पे भी रोज जाऊंगा, टिप्पण बांध के दिया कर मन्ने तड़के उठ के न तू। आराम तै चालिए, चक्कर आ जाया करे ना आदमी ने। मैं कहूँ माँ, चाहे तेरी जीभ बाहर आ जाओ, चाहे धरती घूम जाओ सारी, पर तन्ने बीड़ियां का हाथ नहीं लाणा है। अरे स्याणी देख, मैं हाथ जोड़ूं हूँ, आगे इसा काम ना करिए। गाम में जिसने बेरा लग गया है, के कहेंगे वो आदमी? तो के बात, तू नू दारू पी पी आवे, गुटके खावे, ना काम धंधा करे, मेरे तो कोई कुछ नहीं कहता। मेरे हाण की छोरी, मेरे साथ की, म्हारे घर परिवार की, सब इतने ठाडे घर हम ब्याह राखी हैं, इतना खानदानी परिवार में, और थम, मेरी बेइज्जती ना होती के? मैं माणस कोन्या? ए बेटी, म्हारा भी ठाडा ही घर सै, म्हारा के बोदा सै, दाऊं सुथरी रोटी खा रही है। ए माँ, रहण दे, पॉलिसी ना झाड़ खामखा की। समझ में आई बात, ये बनावटी बात बहुत होली। असल काम तो तन्ने बांध्या है, सारे काम तन्ने सिखाए हैं उल्टे। ले, मैं तो ये गेरी बीड़ी, हाँ। कोन पीऊँ आज के बाद। तो फिर? ले पकड़े कान बेटी, मैं कोन पीऊँ। ठीक सै माँ। माफ कर दे मन्ने। फिर तू ना खाइए ये गुटके पुटके बेटी। मन्ने शौक कोना माँ, ना मैं कदे इन चीजां का हाथ लगाती, ना कदे लगाया, पर मजबूरी होगी थी, के करूँ? फिर बेटी, आज तो सै ना मंदिर साफ करूंगी, देवी देवता ना खूब नुहा धुआ के बिठाऊंगी और पूजा पाठ करूंगी। अरे स्याणी देख, मन्ने चाहे लेबर चौक पर जाणा पड़ो, 1000 रुपये तो रोज के तन्ने ल्या के देऊँ ही देऊँगा। अगर थारी काम करण की नीत हो ना, तो जरूरत कोनी थामने लेबर चौक पर जाण की। मेरा भाई भी जिस कंपनी में लाग रहा है ना, उसमें भी बढ़िया काम मिल सके है। कोई दिक्कत कोन्या, बेसन तै कर ले बात। हम तो जीजा साला एक कंपनी में कर लें काम। ठीक है। हाँ। बेटी, तू भी पढ़ रही सै, दोनों लग जाओ ना। ठीक है माँ। जी भी लग गया रहेगा थारा, है ना? हाँ। सही सुधार दिया घर माँ। हाँ। हैं? गंगा जल छिड़क दे सारा के, और गेल लाग जा इसके, सारा घर धुआ दे। बेचारा का हो गंगा जल तो माँ, मन्ने तो छुट्या करे चीज। आज हमने त्याग दी तो त्याग ए दी। दिखा और तो ना ले रहा कुछ। तेरा वहम हो रहा सै के माँ जी, कह दी भाई, मन्ने तो जो चीज छोड़ दी, वा छोड़ दी। मन्ने तो बड़ी ताकत क्या है, मैं कोनी होंदी। ये क्या खातर रखा कर? ये मकान में मार ली होगी सीख, और क्या खातर, और हाँ। ठीक सै बेटा, राजी राजी बोलिए जा।